नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग लोकगीत। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया ढंग से गायकी कर देता तो गाना 100% बच जाए भैया, काहे कि एकदम जबरदस्त मैटर बाटे। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर कैटेगरी के गाना लिखिला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन, सीजनली कोनो प्रकार के मैटर अगर रउआ लिखवावे के बा तो बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। डिस्क्रिप्शन में अपन कॉन्टैक्ट नंबर दे देले बानी। और हाँ भैया रउआ म्यूजिक भी बनवावे के बा तो बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के म्यूजिक आ बिल्कुल उचित चार्ज पर गाना रउआ के मिल जाई भैया। नंबर डिस्क्रिप्शन में बा। देखिए आज के गाना कैसे गाओ बटे। अरे लागे न केहू के तोह के नजरिया, बानी बसैले तोह के दिल के भीतरिया। ए जान लागे न केहू के तोह के नजरिया, बानी बसैले तोह के दिल के भीतरिया। अब बने चाहे दुश्मन जमाना, साथ छोड़ी न तो हर दीवाना। बावे तुहरे पो सब यारपन, तू सजनी हम तो हर सजन, हो तू सजनी हम तो हर सजन। तब भैया ई मुखड़ा लेकर रउआ सबके बीच में उपस्थित रहनी है। हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतानी। रउआ एकरा के और ऊपर स्केल से बढ़िया से गा सकतानी। हमरा सर्दी जुकाम भइल बा जौना की वजह से हम खुल के नहीं गा पावत। अगर ई मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर गाना रउआ के व्हाट्सअप के जरिए फुल गाना मिल जाए। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। तो भैया अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर पहली बार आए लोग हम तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।